संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप मन के आज के हमर नवा ब्लॉग वीडियो में। और आज मैं हा वीडियो बनात हूँ संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के एक विशेष चिन्हारी है भोजली तिहार, वही विषय में। और मैं आगे हूँ जय गंगा मैया नाचा पार्टी कुही खुर्द के गांव में, कुही खुर्द गांव में। और यहाँ देख सकते हो तरिया के बीच में गंगा मैया जी की मूर्ति स्थापित है और वहीं में भोजली के यहाँ पे भोजली बोए हुए हैं। आवन जानथन भोजली के बारे में भैया मन से। तब मिलव संगवारी हो, जय गंगा मैया नाचा पार्टी कुही खुर्द के महान कॉमेडियन, सब ला हंसा हंसा के दिल खुश कर देने वाला अनिल यादव भैया जी से। भैया जी, आपके ये टीम हा, ये बोए हैं, के दिन होगिस होही लगभग? ये भोजली ला बोए हन ते हा 8 दिन होगे मान के चल। अच्छा, हाँ। तारीख ह त मोर भुलात हे। लेकिन मुख्य तौर पे नांग पंचमी या फिर ओकर पंचमी के 2 दिन बाद सप्तमी, पंचमी या सप्तमी के लगभग बोए जाथे, ऐसे सुने रहे मैं। हाँ। संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के संस्कृति अउ परंपरा के अलगे पहचान हे। डंडा गीत, सुआ गीत, होली गीत, बिहाव गीत, नाना प्रकार के गीत हमला अनेक-अनेक पर्व म सुने बर मिलथे। देवी जस गीत, जंवारा गीत, उसी प्रकार से ये हवे एक भोजली। येला सावन के अंजोरी पाख म पंचमी, सप्तमी या नवमी, ये तीनों में से कोई भी एक तिथि म बोए जाथे और सावन पूर्णिमा के बाद माने रक्षाबंधन के बिहान दिन भादो महीना लग जाथे, ओ दिन एला विसर्जित करे जाथे। अउ आज हमन इही विसर्जन के कार्यक्रम में आए हवन संगवारी हो। हमन हा आज देखबो किस प्रकार से भोजली के विसर्जन होथे, किस प्रकार से का का होथे, इहाँ के आने आने लोगन मन से अउ पूछ के एकर बारे में विस्तृत जानकारी लेबो। बने रहो वीडियो में लगातार। मैं हा आ गया हूँ संगवारी हो वो जगह में, जहाँ पूरा आसपास के जितना भी नाचा परी बनथे ना, ओमन सब के सब आए हुए हैं और ओमन हा आज तैयार होही और वही मन हा आज के भोजली ला बोही और गांव गली में ओखर मन के एक विशेष झांकी निकलही, एक प्रकार के जैसे कि जंवारा विसर्जन होथे त गली गली जाथे ना, वैसे वही मन बोही के निकलही। और अभी ये जगह में सबके सब तैयार होवत हे। मैं हा कैमरा लेगहूँ ते कुछ बोल तो नहीं दी कि मैं लेगत नहीं हूँ संगवारी हो, संकोच बस। काहे मन तैयार वगैरह होवत हे ना, वो हमर लोक रंजनी में तो कहीं भी चल देथों, तैयार होवत हे और ओखर बाद में कार्यक्रम के शुरुआत होही। संगवारी हो, कोनो कोनो सियान मन से सुने हन कि भोजली ला हमर फसल के प्राण प्रतिष्ठा के रूप में छोटे-छोटे टुकनी म एला बोए जाथे अउ छइहां म मस्त एला स्थापित कर देथे अउ रोज के पानी दे के एकर देखभाल करे जाथे अउ धीरे-धीरे पौधा ह बढ़त जाथे अउ ओखर पूजा गीत करत रहिथे। जिस प्रकार से मानो जैसे जंवारा बोथन त जस गीत गाथन ना, वैसे भोजली के, भोजली दाई के गीत सबके महिला मन ह गाथे ऐसे कहिके। अउ ए समय म का हे संगवारी हो, खेत के निंदई कोड़ई काम घलो पूरा संपन्न होती होती आ जाथे। किसान मन ह अउ जो माईलोगन मन ह जो बोए रथे ना, तेन मन ह भगवान ला अच्छा फसल अउ अच्छा अन्न भंडार दे, ऐसे कहिके कामना करत हुए फसल के प्रतीक के रूप में भोजली के आयोजन ल करथे संगवारी हो। अउ इही भोजली ल विसर्जन के दिन एक दूसर के कान में डाल के एक दूसर के रक्षा करे के या फिर मितानी के एक नेत बद लेथे। ऐसे हमर कोनो कोनो सियान मन ह बताथे साहब। तो संगवारी हो, मिलो हमर आसपास के बहुत जाने माने नाचा पार्टी दुर्रे बंजारी के जाने माने नाम हमर गज्जू भैया जी से। अउ वीडियो बनाए बर आए हे हमर संग में। अउ बड़े जान के हूँ कहाँ रे भैया? हाँ, बड़े जान क्या हूँ? तो मिलो संगवारी हो हमर दुर्गेश भैया जी से, मया के बोली भाखा ये चैनल के, हमर छत्तीसगढ़ के संस्कृति के ऊपर बहुत एकर भैया जी के चैनल में देखे बर मिलथे। और आज भी आए हे हमर भोजली के कार्यक्रम ला दिखाए बर आप सब ला। देवी गंगा, देवी गंगा, लहर तुरंगा, हमर भोजली दाई के भीजे आठो अंगा। ये गीत ला आप सब झन सुने हो संगवारी हो, अउ इही भोजली विसर्जन के कार्यक्रम में हमन आयन। परंपरा होथे का, भोजली होथे का, जाने बर। अउ हमर सन मिल गए हमर विष्णु साहू जी से, हमन ह गोठ बात करथन, हमन ला भोजली तिहार के बारे में दो शब्द जानकारी बताही। सबसे पहली तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर नाम विष्णु कुमार साहू और ग्राम जयसिंह टोला के रहवइया हूँ। मोर संग चलो सामाजिक संस्था के अध्यक्ष के साथ साथ में जनपद सदस्य प्रतिनिधि भी हूँ। और हमर क्षेत्र के अंचल में लगभग 4-5 साल से ये भोजली के कार्यक्रम ग्राम कुही खुर्दा में होत जात हे और बहुत बहुत बधाई पूरा कुही खुर्दा वासी मन ला। संगवारी मन पूछत रहिस कि ये भोजली काबर होथे, लेकिन मोर विचार से भोजली एक अइसन मित्रता के एक शपथ पत्र है, जैसे हम काकरो कोई भी चीज़ के लिखा पढ़ी लेथन त स्टाम्प के जरूरत पड़थे। हाँ, हाँ, हाँ। तो मित्रता ला निभाए बर एक शपथ के रूप में भोजली ला विसर्जन होथे और वो भोजली ला निकाल के एक दूसरा के कान में खोंच के वो मित्रता के एक गांठ बांधे जाथे। और ये ह मतलब मोर विचार है। अब एकर का अइसे कथा होही, का पुराण होही, ये मोला जानकारी नहीं है, लेकिन बचपना से हम देखत आत हन, हम खुद भोजली बंधत आत हन, हाँ। ओला निभात आत हन। तो एक प्रतीक हरे, जैसे अब मही बनाना है, हाँ। तो मही बनाना है तो हमला दही ल कहीं नहीं एक हफ्ता जमोए लगही, हाँ। अउ जमोबो तभे वो मही बनही। हाँ। बस ओसने ढंग के भोजली ला माँ देवी के प्रांगण में ओला 8 दिन, 9 दिन, 10 दिन, 11 दिन तक ऐसे ओला एक जमाए जाथे और ओकर बाद ओला प्रसाद के रूप में वितरण करे जाथे और ओकर से मित्रता बंधे जाथे। और बहुत बहुत धन्यवाद और बधाई कुही वाले मन ला, जे मन अइसन अनोखा कार्यक्रम ला हमर अंचल में करवात हे। और मैं तो जतिक झने चैनल ला देखत होही ते संगवारी मन ला कहूँ, हर साल रक्षाबंधन के दूसरइया दिन हमर कुही खुर्दा म होथे। आप मन आओ अउ देखो ये भोजली के कार्यक्रम ला कतेक सुंदर ढंग से होथे। और सबसे विशेष बात, हमर बहिनी मन अपन भाई मन ला राखी बांधे बर आए रथे, ते मन ला ये कार्यक्रम ला देखे के मौका मिलथे। और विशेष करके हमर गांव के बहिनी मन हर ये कार्यक्रम के नाम से एक दिन अउ रुकथे। ऐसे रेंगा रेंगा चलना ऐसे। उधर से लाइट है, उल्टा उधर से। ये जोन कुही खुर्द ग्राम हे, आप मन जेन झलकी देखत हो, ये छत्तीसगढ़ के एक बहुत बड़े परंपरा ला संजो के रखे हे अउ छत्तीसगढ़ के एक अनोखा गांव हे। अनोखा गांव एकर सेती कि छत्तीसगढ़ म भोजली के जेन परंपरा हे, वो तो विलुप्त होए के कगार में हे। बहुत कम गांव म अइसे परंपरा देखे बर मिलथे, जेन हमर छत्तीसगढ़ के असल संस्कृति आय। लेकिन ये कुही गांव अनोखा गांव एकर सेती आय कि भोजली के पर्व ल त मनाथे, अउ अधिकांश भोजली के पर्व ल नवमी के दिन भोजली ल बोए जाथे, अउ अधिकांश रक्षाबंधन के जेन बिहान दिन हे, ओ दिन भोजली के विसर्जन करे जाथे। अउ ये गांव म एकर सेती अनोखा हे, काबर कि इहाँ जेन पुरुष कलाकार हे, जेन मन नारी पात्र के अभिनय ल करथे, छत्तीसगढ़ के नाचा विधा के कलाकार मन ह, ओमन भोजली ल अपन सर म बोही के टोकनी म रख के इहाँ गांव म पूरा विचरण करथे। अउ ये अनोखा परंपरा हमर छत्तीसगढ़ के, हमन ला गर्व हे कि हमन ह ये अंचल के रहवासी हरन। अउ भोजली ला कहे जाथे कि प्रकृति के देवता कहे जाथे। अउ आने वाले जेन रबी के फसल हे या जेन ओन्हारी हे, ओकर परीक्षण घलो माने जाथे भोजली के तिहार ला। तो ये हे हमर भोजली के तिहार। अउ कोमल भैया के यूट्यूब चैनल आप मन देखत हो, जेन अपन आप म भी एक छत्तीसगढ़ के संस्कृति ला संजोने वाला यूट्यूबर हे अउ बहुमुखी प्रतिभा के भी धनी हे, गायन भी कर लेथे, वादन भी कर लेथे, नृत्य भी कर लेथे। तो आप जुड़े रहो कोमल भैया के यूट्यूब चैनल म, अउ सब्सक्राइब नहीं करे हो तो कोमल भैया के यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब जरूर कर लेव। आप सब देख सकथो संगवारी हो, कितना सुंदर अकन ले यहाँ के नज़ारा हवे। सब आसपास के जितना भी नाचा के जो डांसर कलाकार हे, तेन सब के सब आए परी मन ह और सुंदर अकन ले यहाँ पे नृत्य करत हे, डांस करत हे और भोजली ला अपन सर म रखे हुए हे और मुड़ी म रख के सुंदर डांस करत हे। यहाँ के जो शोभा है, यहाँ के जो चित्रण है, वो एकदम अवर्णनीय संगवारी हो। देखते ही बनत हे यहाँ के माहौल ह। बस्ती भर के संगे संग में आसपास के पूरा गांव के मन ह यहाँ पे आके सकला के ये कार्यक्रम के आनंद लेवत हे। एक प्रकार के मेला की तरह यहाँ माहौल बने हुए हे संगवारी हो, जेला देख के हृदय एकदम गदगद हो जात हे। जबरदस्त माहौल बने हे। आप मन ल भी कभी यदि मौका मिले तो ये गांव कुही खुर्द म आप बिल्कुल भोजली के कार्यक्रम म देखे बर, ये भोजली के कार्यक्रम म देखे बर बिल्कुल आहू। राजनांदगांव जिला म छुरिया तहसील के अंतर्गत पड़थे, गेंदाटोला के समीपस्थ हे ये गांव कुही खुर्द, जिहां जय गंगा मैया नाचा पार्टी संचालित होथे। और ये कार्यक्रम के आयोजक भी वहाँ के मैनेजर श्री तुलेश साहू जी गौटिया जी मन ही हर ये कार्यक्रम के आयोजन करे हे। त संगवारी हो, हमर संग में आ गे हे नाचा संस्कृति के, हमर आसपास के एरिया के जाने माने नाचा कलाकार बलदेव यादव जी। हमन बलदेव यादव जी से भी जानकारी लेना चाहबो कि भोजली तिहार काबर मनाए जाथे, किस प्रकार से मनाए जाथे, अउ एकर का परंपरा चले आथे, कब के मनात हे गाँव म, ये सब चीज़ के जानकारी, विस्तृत जानकारी हमर बलदेव भैया जी दिही। झन देखत हो, झन सबो झन ला नमस्कार। भोजली आयोजन है ना, तो आल्हा उदल से चले आत रहिस हे। हाँ, हाँ। जेन ला आज तक पूरे इतिहास में भोजली गोंड़ के हिसाब से जाने जाथे। हाँ। और हमन जब नाचा पार्टी की तैयारी करेन ना गंगा मैया के, हाँ, हाँ, हाँ। तो अचानक ही मन में विचार जमिस कि भोजली वाले कार्यक्रम हम जो है छत्तीसगढ़ में इतिहास रचे जाए और शायद राजनांदगांव जिला में उही खुर्दा में ही भोजली के उगोना के कार्यक्रम होथे। हाँ। और इतना अच्छा से, बढ़िया अच्छा ढंग ले मनाए जाथे। जिहाँ राजनांदगांव जिला के, छत्तीसगढ़ के जतिक भी डांसर है आसपास के, दुर्ग, राजनांदगांव, रायपुर, दुर्ग के डांसर मन आथे और अपन कार्यक्रम ला निभाथे। और रात में भी कार्यक्रम अच्छा, माने कार्यक्रम रखे जाथे। उही खुर्द में आदि अंत से चले आत हे, लेकिन ये नाचा पार्टी जय गंगा मैया वाले मन हर एला 8 साल से, है नहीं, 8 साल से एला छोटे रूप में मनात रहे, लेकिन गांव स्तर में। मतलब वो संस्कृति आपके गांव में जिंदा रहिस हे? हाँ, रहिस हे। काहे हमर कोती ये संस्कृति एकदम नंदा गे। नहीं, नहीं, ये चलत रहिस हावे, यानी पूर्वज से आत हे। एक ठन बहुत बढ़िया जानकारी हमला बलदेव भैया से मिलिस कि ये भोजली जो तिहार है ना, एकर परंपरा आल्हा उदल के समय से आत हे, ऐसे करके दिया अनादि काल से। तो आल्हा उदल के बारे में थोड़ा सा अउ बता देते भैया, कैसे टाइप के भोजली अउ आल्हा उदल से संबंध है, तेला बता देते हो। भोजली में उदल हा तीजा ले बर गे रहिस हे। हाँ, हाँ, हाँ। ओकर सावन के महीना रहिस हे। हाँ। तो भोजली उगोना बर गे रहिस हे, तो आवन नहीं देत रहिस हे। हाँ। ओला शायद कुछ मैना बना के रख चुके रहिस हे। हाँ, हाँ, हाँ। तो इसलिए आल्हाच उदल मन है ना उच्चारण करे भोजली उगोना वाले कार्यक्रम ला मन ह सुचारू रूप से शुरू करे है। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ। चलो, बहुत बढ़िया जानकारी मिलिस हमला बलदेव भैया जी से, और बहुत बहुत धन्यवाद। और बने रहो संगवारी वीडियो में, आपला अउ इसी प्रकार से भोजली के बारे में जानकारी देखे बर मिलत रही, और भोजली की झांकी अउ दिखाते रहबो। माता रानी के, माता रानी के, माता रानी के, माता रानी के। अच्छा, मैं जानना चाहता हूँ कि ये जो भोजली वाले कार्यक्रम पिछले कई साल से चला था आपसे? ये चौथा साल है, चौथा। 4 साल। और एमा पूरा नाचा वाले मन ही करथे कि? नाचा है प्लस गौटिया परिवार, हमन हर गौटिया परिवार के हमर द्वारा होथे कार्यक्रम। आयोजन आप मन हाँ, हाँ, जी। आवाज ज्यादा, चल। संगवारी हो, एती तेती भटकत भटकत आ गे हमर धनडोंगरी से, हमर धनडोंगरी के ब्लॉगर नागेश बागमारे जी के आगमन हो चुके हे नवा मोबाइल के संग में संगवारी हो। अपन मोटोरोला के नवा मोबाइल सुपर एमोलेड डिस्प्ले के साथ में जूम कर करके लेवत वीडियो। अब आए बर पिछुआ गे संगवारी हो, मुही ला, ए हा जो जियइया हरे, ये मोला जिद करइया हरे, वीडियो बनाए जाना है भैया कहिके। अब अपने पिछुआ गे। भोजली तिहार संगवारी हो, अब्बड़ दिन के हमर पुरखा पुरातन के नीति नियम और हमर संस्कृति के एक पहचान हरे। आप मन ह लोक कला मंच के माध्यम ले कहन, चाहे छत्तीसगढ़ी नाचा गम्मत के माध्यम ले कहन, केवल गीत में देखे रहे हन, हम ह अपन बाबा पुरखा ल बतात हन कि रंग सरोवर के माध्यम से, बड़े-बड़े लोक मंच के माध्यम से देखे रहेन कि भोजली गाना निकलथे अउ भोजली गीत होथे घलो अइसे करके, लेकिन हमर कोती ये नहीं होत रहिसे। और अभी-अभी ये ह थोड़ा सा ट्रेंड में आइस हे भोजली ह, और ट्रेंड में आए के मेन कारण ये है कि अभी-अभी ये भोजली के तिहार ला बड़ा हर्ष और उल्लास के साथ गांव-गांव में मनाए जात हे, जेमा 15 दिन, महीना दिन पहिली घलो कोनो-कोनो मन ह भोजली बो देथे बोए बर, लेकिन संभवतः एक सप्ताह पहिली भोजली बोथे और ओला सुग्घर अकन ले आज के दिन रक्षाबंधन के दिन निकाले जाथे। और ये परंपरा ह मूलतः लोधी जाति वाले बहिनी मन के ज़्यादा हरे, तेला समिलहा सबो जम्मो गाँव वाले मन मनाथन ना भैया। हाँ, हाँ। अउ ज़्यादा जानकारी नहीं है मोला, काबर कि मैं ह भैया छोटे हूँ, ये ह कर चुंदी पाक गे, एकर दू झन लइका हे, मोर बिहाव नहीं होय, मैं कुंवारा हूँ, त ज़्यादा जानकारी मोला नहीं है संगवारी हो। अउ ज़्यादा जानकारी जानत होहू, अउ जो कोई मैं का बताए मोर कर कहीं कुछ चोरो बोर होइस होही, त थुथी मुथी बद्दी है। अउ कमेंट में बताओ। अउ कमेंट में तुमन बताहू सही जानकारी का है तेला, अउ कब ले जानत रहे हो तेला। और भैया ह मस्त एक नंबर अपन कैमरा ल धर के आए है, मुँह एकदम मजा आत हे। फेर रैली चलत हे संगवारी हो। हाँ, संगवारी हो, दू ठन नवा मोबाइल है, एक ठन ते दे अपन नागेश भाई के और दूसरा अपन गज्जू भाई के। मोबाइले भर हे संगवारी हो भैया, वीडियो बना, कहीं ठिकाना नहीं है। मोबाइल भर है, आदमी पुराना छेरा। हाँ, पुराना अच्छा। हो गया? हाँ, हाँ। मैं बंद कर। त संगवारी हो, लेवो हम ई करा ले विदा होवत हन। इहाँ के कार्यक्रम हमला बहुत बढ़िया लगिस, बहुत सुघर लगिस। अउ आप मन देखे हो, आनंद ले हो, कैसे लगिस आप मन कमेंट करके जरूर बताओ। आगू के बात ला मुखारबिंद अपन रखी हमर नागेश भैया जी। बड़ सुघर माहौल रहिस हे और बहुत मजा आइस हमन ला यहाँ के नज़ारा देख के। तो हमन हा पउर साल के वीडियो देख के आए रहेन, ए साल त हमन वीडियो बना हन। तो अवइया बछर में आप मन ये वीडियो देखव, अवइया बछर में राखी तिहार के जस्ट अगले दिन ये आयोजन होथे और बहुत शानदार होथे। आप मन वीडियो में देखे हवे हो, तो आप मन हा आवव और ये खूबसूरत नज़ारा के, खूबसूरत पल के साक्षी बनव। और ऐसे हमर वीडियो अच्छा लगिस होही तो हमर चैनल ला सब्सक्राइब करके लाइक कर दो और कमेंट में बताओ आप ला का का अच्छा लगिस और का का कमी रह गे तेला। ऐसे तो प्रयास ये करे हन कि हमन आप मन ला हर पल ला दिखा सकन, लेकिन बोले जाथे ना, हर जगह हर इंसान तो नहीं रह सके, अवेलेबल नहीं हो सके हमन ह, लेकिन जितना भी हो सके आपके बीच में पल ला लाए के कोशिश करे हन। तो संगवारी हो, वीडियो ल ही करल हमन झर्रावत हन, आप मन हा वीडियो झरत ले देखव, काबर कि घर जाना है हमन ला। और जे जे मन वीडियो पूरा झरत ले देखे हो ना, ओमन ला दिल से धन्यवाद। हाँ। कोई कोई मन तो स्किप कर दे, लेकिन आप मन पूरा झरत ले देखे हो, ओकर पर धन्यवाद। वो हमर संग में हावे गज्जू भैया जी, ओकर गनलाल यूट्यूब चैनल ला घलोक सब्सक्राइब कर दू। हमर कैमरामैन बने हावे, मैं बड़े जान गायक ला मैं कैमरामैन बना दे हूँ संगवारी हो। नागेश बागमारे भैया जी, वो हमर संग में कैमरामैन बने हे। और ओकरो चैनल हावे संगवारी हो, वहू अपन चैनल में वीडियो बनात हे, ओकरो चैनल ला जाके झांक लू, मोर से बढ़िया वीडियो बनाते नागेश भैया। नहीं, नहीं। बिल्कुल एक बार देख लू। और हमर संग में दुर्गेश भैया घलोक आहे, वहू वीडियो बनात हे। हाँ, वहू हमला बहुत सारा जानकारी दिस हे भोजली के बारे में। ओकरो चैनल झांक लू, मया के बोली भाखा भैया के चैनल हे। संगवारी हो, एक एक बात अउ रहि गे रिहिस हे। हाँ, हाँ। काबर रहि गे रिहिस हे? अच्छा वीडियो डालथन और तुमन अच्छा वीडियो देखाए बर, हाँ, तो महंगा महंगा मोबाइल ला बिसा के ला हन दुकान ले और तुमन वीडियो नहीं देखो, तो अभी जे हा हमर वीडियो नहीं देखी अच्छा से, तेला हमन सुधियाने वाला हन। तो हमर एक ठन मंत्र आहे, तो मंत्र भैया मैं संग बोलबो। एक टपाक डम डम। आज एकर मंत्र जे मन पहले स्किप करते मचा झिन टपाक डम डम। हाँ। हाँ। तहूँ बोल, तहूँ बोल। झिन टपाक डम डम और तुहर खटिया बाजे बम बम।